बिकट दिन होगे जी कुकरी नी खाए। आज कुकरी लान देबे का? चुप हे, कुकरी उकरी नी खाना अभी, सावन चलत हे। हाँ जी, ला दे ना, एकदम खाएच खाएच के मन लगत हे। अउ दे मुरई कतका किलो गा? ए मुरई गा, मुरई खा 10 के, अउ पा दो कस के। देख ले बहिनी, मोर डउका कति बर सटक गे। एती मैं हा कुकरी लाही कहिके गोंदली लहसुन मसाला पीस के रख डारे हंव। अब एती मोर घुरघुरा डउका नी दिखत हे। अरे यहू कुकरी मन भाव खावत हे। अरे पकड़ावा ना वो। अरे भोभला, ए कुकरी वाला कइसे करथस रे? ए ददा, लगथे कुकरी वाला आगे। आज तो मोर जीव नी बांचे भाई, नगद के मारही मोला। आ बा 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 बा, कुकरी लाइन मारत रहेंव गा। का? पुदकावत नइ हे रे, पुदकावत नइ हे ना। ये कुकरी के पाखी हा पुदकावत नइ हे ना। अम चकम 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 चकम। हाँ, मजा आगे गा कुकरी खाए मा। कइसे, का होगे सारा? ते कइसे करथस बे? अब भांटो, मोर पेट थोकन गड़बड़ावत गा। मैं थोड़ा सेप्टिक ले आत हंव। ले जल्दी जाबे, वो कोंटा में सेप्टिक हे। ए गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, चना रोपा लगाए बर जाबो, जाबो, जाबो। ए जकजकही, का होगे थरथरहा? ए सुन ना वो, सुना तो, हाँ बोल ना गा। मोर नौकरी लग गे जी। आई सही मा गा? हव। त महीना में कतना पैसा दिही गा? महीना वाला नो हे वो। त का वाला हे गा? रोजी वाला हे। एक दिन के 250 रोजी। फेर तैं तो पढ़े लिखे नइ हस गा, निचट भोकवा हस। तोला कोन नौकरी दे दिस? अरे एमा पढ़े लिखे से कोई मतलब नइ हे वो। त का काम हे गा? जेन भोकवा आदमी ल घला काम म रख लेवत हे। रोपा लगाए बर ताय वो। चुप निपोरवा, मैं बने तोला चपरासी के नौकरी मिल गे कहत रहेंव, तेन का फुसका रोपा लगाए बर जाहूं कहत हस। मैं बने नौकरी मिल गे त मोर गोरई बर सांटी लिही कहत रहेंव, तेन का फुसका रोपा लगाए बर जाहूं कहत हस। बिलवा नहीं तो। अरे त तैं अपन थोथना ल काबर ओरमाथस? ओरमाहूं नहीं त का तोर चुम्मा लूहूं? तोला सांटी चाही ना? हव। अउ कुछु? अउ नाक के नथनी घलो। बस, एतने बर फुसले रिसा गेच। मोर बर सांटी नी लेवत हस त रिसाहूं नहीं त का गेज ले हाँसहूं? अरे जकजकही, मोर बात ला सुन। मैं रोपा लगाए बर जाहूं ना, त जेतना भी पैसा कमाहूं ना, तेखर तोर गोड़ बर सांटी ले दूहूं जी, अउ नाक बर नथनी। सही मा जी? अरे हाँ, सही मा। फेर सांटी ले घुंघरू वाला लेबे जी, ताकि मैं कोनो कोत रेंगंव त छुनुक छुनुक बाजय। अरे हाँ, घुंघरू वाला लेबो। आई ते कत्ता सुघर हवस गा। I love you more डउका। Love you too. ए सुन ना जी, मोला कस के भूख लागत हे जी। जा ना भात निकालबे मोर बर। ए भात साग तो मैं नी रांधे हंव जोड़ी। त काबर नी रांधे बे सारा डउकी? एती भूख म मोर पेट म बेंगचा मन कूदत हे टिंग टिंग। अउ भात नी रांधे हंव कहत हस। त का फुसका ल रांधतेंव? घर में कुछु सब्जी नी हे त? त सारा डउकी मोला नी कहितेस लाने बर साग। चुप निपोरवा। सुबह के निकले रहेस मुड़ म राख डार के, तेन अभी आवत हस। अउ ओतनो म सेखी मारथस अउ। अरे ले त वो, जा पैसा झोला लान, बजार कोती लानहूं सब्जी। ए सुन ना जी। हाँ बता ना, सुनत तो हंव। बिकट दिन होगे जी कुकरी नी खाए। त आज कुकरी लान देबे का? चुप हे, कुकरी उकरी नी खाना अभी, सावन चलत हे। हाँ जी, ला दे ना, एकदम खाएच खाएच के मन लगत हे अउ। ले चल ठीक हे बे, ला दूहूं। साले एक कन म मुंह फुलो देथस। ए सुन ना जी, अब का होगे बे? अउ समोसा लान लेबे ना जी। का? मोसा? मोसा नहीं भैरा, समोसा। अच्छा समोसा रे। हव। हव ले चल ठीक हे, लान लूहूं। तुमन मुरई ले लव दीदी, मुरई ले लव ना, 10 रुपया किलो म मुरई ले लव ना। ले मुरई, ले मुरई, ले मुरई ले 10 के, अउ पा दो कस के। ले बंधा गोभी, ले बंधा गोभी, बंधा गोभी। ये दीदी, ये बहिनी, मुरई ले लेवो मुरई। ए भैया गा, काय गा? कतना किलो बंधा गोभी गा? 20 रुपया किलो बंधा, अउ मोर सब्जी बेचना हे धंधा। त तैं हा एक काम कर गा, 1 किलो बंधा दे, अउ दे मुरई कतना किलो गा? ए मुरई गा, मुरई खा 10 के, अउ पा दो कस के। अच्छा, 10 रुपया किलो मुरई हे गा? हाँ छोटू, त तैं हा ना गा, मोला 2 किलो दे। साले ल दबाक खाबो अउ दबाक पादबो। हाँ छोटू, देख। ले पताल, ले पताल, बंगाला पताल। चल यार, अब सब चीज लेवा गे, अब बांच गे पताल अउ कुकरी। फेर साले कुकरी वाला कति बर हे, दिखत नहीं हे। पूरा बाजार भर ला खोज डरेंव भाई, मिलबे नहीं करत हे। ले पताल ले गा पताल, लाल लाल ताजा ताजा पताल। जात हंव पहिली पताल ले लेथंव, ओखर बाद खोजहूं कुकरी ला। ए वो, काय गा? ए पताल हा तोरे वो? मोर नो हे गा, पड़ोसी के। राखे बर बइठे हंव। त जा न त बला न त वो। मैं पताल ले बर आए हंव तेन। त बता न त गा, कै किलो लेबे? के रुपया किलो पताल हा वो? 60 रुपया ताय गा। ई ददा, कतना महंगा लगाथस पताल ला वो? महंगा कहाँ हे गा? बल्कि सस्ता हे। का निपोला सस्ता हे? 60 रुपया किलो हे, तोला सस्ता लगथे वो? अरे पिछले बाजार म ना 80 रुपया किलो म बेचे रहेंव। अबे बाजार बर 20 रुपया सस्ता होगे, 60 रुपया किलो होगे। तभो ले तोला महंगा लगथे गा? ले चल ठीक हे वो, जादा भाषण मत मार। चल जल्दी से 1 किलो दे। हाँ गा, निपोरवा देत हंव। देखा ले कुकरी वाला निपोरवा मन कति चल दे हे। पूरा बाजार भर ला खोज डरे हंव, मिलबे नहीं करत हे कोनो में कुकरी। देखा ले साले जाथंव, एक काम करहूं, एक पौवा मुर्गा लूहूं, उही ला चुचर के खाबो साले ला। कतेक ला खोजहूं यार मैं हा? पूरा बाजार भर ला खोज डरे मैं, कोनो मेरा कुकरी बेचाबे नहीं करत हे साले ला। तो चुप तो दूर रह। देखा ले बहिनी मोर डौका कति बर सटक गे। एती मैं हा कुकरी लाही कहिके गोंदली लहसुन मसाला पीस के रख डरे हंव। अब एती मोर घुरघुरा डौका नहीं दिखत हे, कति बर सुसुवात हे तेन। आ गया, आ गया, भोभला डोन घर आ गया। अरे, ए जकजकही के ध्यान कति हे, मोला देखबे नहीं करत हे। तेरा ध्यान किधर है, तेरा डौका इधर है। ये पलट, पलट ना वो। ए दे अभी आवत हे। कस गा, तोला काखर डौकी पकड़ के रख ले रहिसे, जेन तोला अभी आए मिलत हे? अरे काखरो डौकी नहीं पकड़े रहिस वो। त कोन पारा के चिखला म सटक गे रहे, जेन तोला आए में इतना टाइम होगे? अरे सब्जी लेत रहे हंव रे, तेने में टाइम होगे। तेखर बर मार बिलई असन नरियात हच। दे जल्दी दे कुकरी ला। एती मैं ह पूरा माल मसाला सब ला पीस पास के रखे हंव। लाही तहले फट ले रांधहूं कहिके। अउ तैं अभी आवत हच 50 घंटा म। अरे का दुख ला बताओं तोला वो? तोर दुख ला तोरे पास रख, अउ कुकरी ला जल्दी दे। एती कुकरी खाए बर मोर चोला छटपटात हे तेन। अरे ढेरी, पहिली मोर बात ला पूरा सुन। ले बता, का बात हे तेला? कुकरी लेहां कहिके पूरा बाजार भर ला खोजे हंव जी, फेर कोनो जगह मोला कुकरी बेचात मिलबे नहीं करिसे। त ए दे बाजार ले मुनगा लाने हंव, अब मुनगा ला चुचर के खाबो। सही म जी, तोला नहीं मिलिसे कुकरी? हाँ वो, पूरा बाजार भर ला खोजे हंव, फेर कोनो में नहीं मिलिस कुकरी। तब कइसे करबो त जी? मैं तोला कुकरी लावत होही कहिके गोंदली लहसुन मसाला पीस के रख डरे हंव, अब एला कइसे करबो? कइसे करबो? हाँ, ओ पारा मंगलू मन घर हवय कुकरी, जात हंव उही चोरा के लाहूं। जा जल्दी लाबे जी, कुकरी खाए बर मोर चोला छटपटात हे। अले सब्जी ला धर, मैं जात हंव कुकरी चोरा के लात हंव। अरे कुकरी मन एती बर हवय, अउ मैं मन ला कति कति बर नहीं खोजे हंव। जल्दी से एक ठन पकड़ लेथंव भैया, फेर कोनो आ जाही। अरे यहू कुकरी मन भाव खावत हे। अरे पकड़ावा ना वो। अरे भोभला, ए कुकरी वाला कइसे करथस रे? ए ददा, लगथे कुकरी वाला आगे। आज तो मोर जीव नहीं बांचे भाई, नगद के मारही मोला। आ बा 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 बा, कुकरी लाइन मारत रहेंव गा। का? पगला गे हस का बे? कुकरी ल कोनो लाइन मारथे? मैं ह मारथंव ना गा। त तोला कोनो टूरी नहीं मिलिस रे लाइन मारे बर? मोर कुकरी लाइन मारत हस? अरे टूरी मन लाइन मारबे ना, त बिक्कट भाव खाथे गा। तेकरे सेती ना, ए कुकरी लाइन मारत हंव। ले ठीक हे रे, ते काहीं कर, मैं थोकन बाजार कोती ले आथंव घूम के। हाँ, हाँ, बांचेंव ददा। अब जल्दी से एको ठा कुकरी पकड़ के एमे ल खसकना चाही। हाँ, लटपट में एक ठा कुकरी पकड़ाइस भाई। अब जल्दी से एमे ल खसकना चाही। मोला भुलाबे झन। आय, कोन कुकुर हांफरत हे? आय, तोला का होगे जी? आय, काबर कुकुर असन हांफरत हस? कुकरी वाला आगे रहिस जी। आई, त पकड़ाय थोड़ी ना हस गा। भोभला डोन पकड़ा जाय, अइसे हो सकथे का? त कइसे भागे हस त गा? अरे कुकरी वाला आइस ना, त मैं बहाना मार दे हंव। तहां ले वो घर कोत गिस ना, तहां ले मैं मुर्गी धर के ना पल्ला भाग गे हंव। तहूं एक नंबर के चोट्टा हस गा। त भोभला डोन ला का अरे गरे समझे हस? ले त निपोरवा, जल्दी से कुकरी ल मार, अउ एकर पांखी ला पुदक। पुदकावत नहीं हे रे, पुदकावत नहीं हे ना, ए कुकरी के पांखी हा पुदकावत नहीं हे ना। ए कुकरी हा का खा हे? एखर पांखी एकदम मजबूत हे, पुदकावत नहीं हे। उठाइए ना। अरे देख तो रे, काकर फोन आहे? हेलो, हाँ हेलो दीदी, पांव परत हंव। खुश रही भाई, खुश रही रे। ए दीदी, काय भाई, मोला अब्बड़ कुकरी खाए खाए कस लागत हे वो। त मैं ह तुंहरे घर आवत हंव कुकरी खाए बर। भांटो मेर कुकरी मंगवा के रख। अरे मंगवाय ल नी लगे रे, हमन कुकरी ला डरे हन, ओखरे पांखी ला तोर भांटो पुदकत हे। ले तैं जल्दी आ, तब तक मैं तोर बर कुकरी रांध के रखत हंव। हव दीदी, मैं अभीच्चे निकलत हंव घर ले। अबे सारा, का होगे भांटो? अउ आमा के चटनी चाटो। आत आत मोर बर सिरप ला लेबे रे। का के सिरप गा? खांसी के? खांसी के सिरप नहीं बे। त का वाला सिरप गा? 90 वाला रे। तोर दुनों नहर पार म पिए रहेन, तेन वाला सिरप। अच्छा, अच्छा, वो वाला सिरप गा। हाँ ले ठीक हे, लान लुहूं। ले जल्दी आ त बे। दीदी, मैं आ गेंव। आ भाई, आ बइठ रे। पांव परत हंव दीदी, आनंद रह, खुश रह भाई। अउ भांटो कहाँ हे वो? तोर भांटो हे वो दे अंदर म ना, कुकरी खर्रा ल चाटत हे। कतना बेर आए बे सारा? अभी तो आए हंव भाटो। पाँव परत हंव भाटो। खुश रह मोर अकलौता सारा। अउ मोर सिरप ला लाने हच रे? हाँ भाटो, लाए हंव गा। त चल ना त पीबो बे। त चल ना त गा। ए जकारो। काय जी? भात साग चुर गे जी? हाँ, चुर गे। ले त फेर जल्दी निकाल। तोर भाई ओतना दूर ले आए हे, भुखा गे होही सारा हा। हाँ, लेवा बइठा, मैं निकालत। जल्दी निकाल ना रे जकजकही। निकालत तो हंव जी। आ लेवा खावा। चल रे सारा खा। आम चकम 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 चकम। आम चकम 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 चकम। हाँ, मजा आगे गा कुकरी खाए मा। अइसे का होगे सारा? ते कइसे करथस बे? अब भाटो, मोर पेट थोड़न गड़बड़ावत गा। मैं थोड़ा सेप्टिक ले आत हंव। ले जल्दी जा बे, ओ कोंटा में सेप्टिक हे। हाँ, अब बने लगिस गा। पेट फेर कइसे गोड़गोड़ात हे? फर गे दादा। ए जी, का होगे रे? लागथे मोर भाई ला पोकारी धर ले हे। त मैं कइसे करंव? त डॉक्टर ला बला ना जी, ओला गोली वो दिही। हाँ रे, बलात हंव। हेलो डॉक्टर, हमर घर आबे तो जी। ए, हमर सारा ल पोकारी धर ले हे। ले जल्दी आ भाई। बतावा जी, काला पोकारी आहे? अबे डॉक्टर साहब, मोर सारा ल धरे पोकारी गा। कहाँ हे त बला न त जी? सेप्टिक अंदर में हे, रुक आन दे ओला। हाँ, हाँ, थक गेंव दादा आज तो मैं। ओ दे मोर सारा आगे डॉक्टर साहब, देख ओला। बता गुड्डू, तोला कइसे लागत हे? अरे मत पूछ डॉक्टर साहब, बार बार के सेप्टिक जवई मा मोर नट बोल्ट सब्बो ढिल्ला गे। वइसे का साग खाए हस गुड्डू? ए, कुकरी साग तो खाए हंव गा। का? कुकरी खाए हस? हाँ, खाए तो हंव गा। सावन म कुकरी साग खाबे, त पोकरी नइ धरही त का धरही? का? सावन चलत हे अभी?